नंबर में दांत के तारीफ करते समझ, समझ। दांत के तारीफ करी आदमी। ता कैसे? इतना लड़का मन फिदा रही मोर ऊपर। पाँच कट्टा है, पाँच कट्टा है। वो कोठा में लेबो का? प्याज वाले, प्याज ले लो, प्याज। जल्दी उठा के ना, एक खेप भर के रखा था वो। हाईलाइट। ऊपर में चिमकी। अभी ते नाचक परी उधर मत कर भैया। जय जोहार संगवारी, आप सबके स्वागत है नया ब्लॉग में। जैसे कि आप मन ला पता है, भारती आ चुके हैं और ओकर भैया छोड़े बर आए रहिसे। तो अभी फिलहाल भैया मन नाश्ता पानी सुपारी करिस हे, कल ब्लॉग नहीं कर पाए हैं। और अभी भैया मन फिलहाल अभी जही, तो ब्लॉग मन ला देखत रहा। टाटा बोलना भैया ला। संगवारी हो, बज चुके लगभग। नहीं, निकल जाही, निकल जाही, जगह बहुत निकल जाही। तो संगवारी हो, अभी बज चुके हैं लगभग 8 बजे के आसपास। अब भैया मन चल दिस, भारती ल छोड़े आए रहिसे और मैं थोड़ा सुन्ना सुन्ना दिखत हूँ, काहे कि मैं एकर शादी में गए तो 12 बजे वाला हाथ ले। और तो फिर आप ब्लॉग में आज के बने रहा और देखत रहा ब्लॉग में का होथे, कैसे होथे, हम लोग खुद नहीं मालूम का होई आज। तो इतना मैं प्यार दुलार देत हो और फिर आप देखत रहा ब्लॉग। देखो संगवारी, यहाँ एक बात का का करनी लगे बिचारी ला। जब कहे तब के भिड़े हे। जब कहे तब के भिड़े हे। वाह, क्या सीन है। झाड़ू, पोछा, बर्तन, है नहीं जी? जब कहे तब से भिड़े नहीं। हैं? काला चोर बोरो करे। काला मैं नहीं करे, कहाँ कौन चोर बोरो करे? मस्त एकदम रूम ला साफ साफ करके रखे संगवारी हो मैं, हाँ। एक नंबर एकदम, एकदम मस्त सेटिंग निकाल के रखा रहे एक रात ले, पूरा एकदम साफ सफाई कंप्लीट। तो देख सकथो संगवारी हो, शादी के बाद ऐसे मतलब आप ला काम करे लगही। अउ छुट्टी मनाए, जैसे छुट्टी मनाए, गर्मी छुट्टी मनाए के समझो है, छुट्टी मनाए के आगे है। अब एक संगवारी हो पूरा उहल खजाना लाए दुकान डहान लेते तो पूरा पैकिंग अभी कागज है, सब यही करत है। रीसेट। मोला गारी देत रहिस, पूरा रूम ला जितने बिखराक पड़े हस करके। वो वायर पड़े हे, अउ कल मैं का कहत रहे हूँ, यही वाला पाटा लगा रहे हमर, हमन काकी हमन गरीब आदमी हरन, तो पाटा लगा रहे हमर, अउ मिट्टी खलका का तुमन ल दीवाल दिखत हे, मतलब दीवाल है ईंटा के, लेकिन मिट्टी में छपना ही होय बात, मैं टॉवेल पहने दिखत हे यार बात। बेइज्जती हो गई। मैं अभी नहा कहाँ करत हूँ ब्लॉग, तो फिर टॉवेल में पहिने तेला मत देखो तुमन, बनी हुई हो तेला। तो फिलहाल का है ला, कल वायरिंग करत हूँ, लेकिन यहाँ से का है, एक ठन प्लग ना खराब है, इसलिए अधूरा हो गया। एग्जॉस्ट लगाना, मतलब रूम में वो एग्जॉस्ट, का बोलते हैं, फ्लिपकार्ट से मंगा रहे हूँ। और भारती मैडम आ चुके हैं, थोड़ा मोटा वोटा का है, कमेंट करके बताओ, किसे थोड़ा मोटाया सन दिखत नहीं। Oh my God! Wow! संगवारी हो, देखा सब सामान मन कहाँ है, कैसे है कि तू कोई चीज में दिक्कत ही, इजी करे नहीं हो, सब ला दुकान ला, अपन दुकान ला फिर से सजात है। ये दुकान पूरा है, इसको हंगट लगे, पार्सल हो, इस दुकान है। आधा लेगे रंग थे। के प्रकार के सेंट है, हम जिंदगी में साले एक ठन सेंट नहीं लगा है, एक ठन ये तक नहीं लगा है, 10 रुपये वाला सेंट, सीक्रेट, स्पिंच, अउ का है, ब्यूटी, अउ एक नो एल्कोहल, किसी नो एल्कोहल देते हैं, दारू पीता। भाई, मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को दे। नो एल्कोहल, लियोन, एक से एक, एक से एक चीज पड़े है। मैं तो लगा भी नहीं करो ना। तो आपको कैसा लग रहा है, मतलब, यहाँ आने के बाद, खुर्सी लाने के बाद? और हिमालय काय का एक से एक क्रीम है, हैं? भारती जी, आपको कैसा लग रहा है खुर्सी लाने के बाद? मैं मिस कर देते, नहीं कर रहे। बड़ा हरामी हो बेटा। हैं? अरे, हाँ, देखा, कांति से मैं कम मिस करत रहे। क्या हो गया? ये हंस चल ना, एक मंथ हम मिस करत रहे हैं, किसी के से 8 दिन रहे हैं। नहीं? काला। अब बैठे में नहीं होगा। संगवारी देख सकथो, देख, पहला दिन, अभी पहला दिन काम तैयारी चालू हे, बैग ला झरा का कहाथे। ऐसे मरो ना मोर खांद में, मोर खांद में। ले जा। संगवारी हो, मैं गाँव जात हूँ, टावेल बनियान में। लाइक करो, फॉलो करो। जा, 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 जा। और बता, का करी? दुकान पूरा खुले हे, दुकान यहाँ दे। आधा दुकान हाथ दे में। आधा दुकान कते में? हाथ दे में। डेली यूज वाला। मतलब अभी ये कतना किया है का सामान एवरेज लगाए थे ना, ये 200-200, 150-150 कोई नहीं करना। वाह, ज्यादा ज्यादा खरीद। दो दो, एक, दो, 200, 400, हैं, अउ 400, 550, 550 के बाद 700। रुक ना, एवरेज लगा, 700, 700, 900। ले, अब का का सामान तेला बता, रुक, ओकर बाद ओतिक ले हेल गिनवाहूँ मैं, कतका कतका कोती हे। अलमारी में हे। कते अलमारी में? अउ हद्दे वाला ऊपर में बड़े जन लाने ना, हाँ, बैग, हाँ। तो मैं उहे। वाह। हाँ, कसम। दो, दो, एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच मतलब 1000 के ती हो गए, ठीक है। अउ हिमालय है, इसके रूप में 100 रुपया से मिलत हुई है। 100 रुपया है, ये कितना हो गया? 1000 और ये तीन, तीन दो पाँच, लगभग लगभग 500 के हो गए, 400, 500 मान लो सब मिला के, तो कितना हो गया? 1500। हैं? चूड़ी, चूड़ी मान 200-300 मान के चल, 1700। मतलब ऐसे तैसे करके कितना हो रही? 1700 हो इसका? और नीचे चूड़ी है वो। 1700 मिला के 300 करके। 300 करके 2000 हो गए। ये तो चल हिमालय दे बस छोड़। Body lotion. ये कतका प्रिंट के होंदे लाए रहते हाथ, 280 रुपया के। कतका हो गए? 2200, 2280 रुपया। अउ ये कहा रे, गुलाब जल। ओ नहीं, वो मला छोड़े, छोटे मला छोड़, ये मला छोड़े, वो ते दुकान के सब, हाँ, दुकान के निकाले हैं। चूड़ी है। हैं? चूड़ी, तेल वेल, चूड़ी उड़ी। वो दे। अउ अंदर में भी भरा है भाई चूड़ी अउ। भाई ये भाई गांधी गिनाबे, ये हाथ पूरा दुकान खुले है, देखो। कते कते लगा का, का हरे की? कते? एला गाँव जात होता लगा था। गाँव जात ना, धूप से बचे बर लगा थे एला। ए हरे। देख। फाउंडेशन हरे। अतका लगा था, मतलब, तीन, रुक जा, तीन, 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 छः, तीन, नौ, तीन, 12, ये 20 ठन सामान है संगवारी हो। 20 ठन सामान है, तब 20 ठन लगा थे। हाईलाइट, हाईलाइट। ऊपर में चिमकी। अभी ते नाचक परी उधर मत कर भैया। म्यूजिक। ये डांसर में लगा था ऐसा वो। डांसर में लगा ये। चल संगवारी हो, हाथ 9:30 हो गए है, 9:30 हो गए है। चावल ला देख क्या? ये देख, ब्लॉग के चक्कर में चावल ला गिल्ला कर दी। कुकरी साग मचे काली खाऊंगा मैं, होटल जाऊँ, ब्लॉग में रहा, शाम को अच्छा से ब्लॉगिंग करेंगे। तोर हाय लगे हे, ये संगवारी हो का कहिसे, मतलब पूरी मत जहू सके, काली हमन ट्रेन गे रहे हैं, का बोलते हैं, ट्रेन है, खा कचरी कदर के ऐसे रख तो पहले वीडियो बनान दे। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay। गे रहे हैं काली, का बोलते हैं, रिजर्वेशन कराए बर, लेकिन का होइस हे, टिकट नहीं मिलिस हे कब तक। कैसे यार, मैं बोला तो कर देते यार। ता कैसे देखा था ना मैं। यही की मज्जा मज्जी के ओवर बैक नहीं मिलिस टिकट, तोरे कारण हरे। का मोर कारण हरे? ता अब जाबो तो पैसा ल दे देबे। दे ना पैसा। का पैसा? एटीएम ला देता, निकाल के दूँ। एटीएम चला लेथे? हम सीख जाबो। कैसे, कैसे निकाल? मोबाइल, यूट्यूब से देख। सीखबे त मोरे घाटा हे। पैसा एटीएम ला धर के मांग के लेगबो, निकाले पैसा ला। ना, हदरहीन इतना कचर कचर काला काला खाते रहते। कुछ नहीं खाऊं मैं, हाँ। एक ठन आमल खाते ते कबो हदरहीन। तो दांत के से सने दू ठन बड़े बड़े। कहाँ बड़े बड़े दू ठन ना? अब बताओ, मैं दू ठन नकली दांत लगाए, मेरी भोगला नहीं। मैं दू ठन नकली दांत लगाए। कोनो नहीं लगाए। नहीं के ना नकली दांत से पाँच, हाँ। पाँच नहीं, 10,000 से लगा है, एक ठन दांत है 5,000 के लगा है। तो दांत इस दू ठन बड़े खरगोश सने। का खरगोश है ना, ना दू ठन से नहीं, बस दू ठन ऐसे, ऐसे दू ठन। उस नंबर में दांत के तारीफ करते समझ, समझ। दांत के तारीफ करी आदमी। ता कैसे? इतना लड़का मन फिदा रही मोर ऊपर। काट में। काट में। काबर काटबो? ऐसे बोल दे मना। पापा देखते घरे, पापा देखते कि व्लॉग ला। अरे नहीं। डिलीट कर दे। प्लीज, प्लीज जानू, डिलीट कर दे। समझ रहे हो? समझ रहे हो? वही के, वही, वही के। संगवारी हो, शाम को समय हो चुका है, सामान गाड़ी आए, जो किराना का सामान जो मंगा रहे हैं, ते आ चुके हैं, फिलहाल क्या अभी ड्रामा, ड्रामा में का संगवारी हो, सामान सब आ चुके हे, गाड़ी से उतार ले सामान, इधर बिखरे पड़े दुकान में। अउ पर्दा हटाए हटाए के चक्कर में, एला पर्दा हटाए के चक्कर में टूट गे भड़ांग से। ये फ्रंट हरे, ये चौक हरे, जैसे देखे हो ब्लॉग में। और सब सामान में तीर बिखरे पड़े हे, मैदा, पोहा वगैरह। और ये का बोलथे, प्याज वगैरह पड़े हे, आलू पड़े हे। अब एला सब ला सेटिंग करबो थोड़ा देर में, तो ब्लॉग में रहो और लेत रहो मजा ब्लॉग के। मैं नहीं, मैं खुद देखत नहीं हूँ, ते जानते, एती देखे मैं का। अभी मत लगा क्रीम पाउडर। ये वो सामान में लेकर फिर ऊपर उतर जाही। हैं? तो का लगा है? क्रीम भी लगाना है, पाउडर तक लगाना है, लिपस्टिक मत लगाबे तभी। तो वही सब भैया, मतलब, सब मतलब धर धर के ती लेगबे, कौन लेगे हो? हैं? मुड़ी में बहुत लगा सब ला। तो जल्दी करता नहीं ला, सब ये कर बोला, ठीक है? हैं? कैसे वो? हैं? हमारे दुकान के सामान लगभग लगभग शिफ्ट हो गए, थोड़ा एडजस्ट कर दे सामान ला। और अभी मम्मी, हैं? काला? रुक ना, पहले प्याज डोहारो। प्याज ऊपर डाल। सफेद है, सफेद लाल नहीं है, सफेद टाइप है। ये ला ऊपर में लेगबो संगवारी हो, एला शिफ्ट कर ऊपर में के कट्टा, चार कट्टा प्याज। अभी प्याज सस्ता हो गया, टमाटर महंगा है। पाँच कट्टा है, पाँच कट्टा है। वहाँ कोठा में लेगबो का? प्याज वाले, प्याज ले लो, प्याज। जल्दी डोहा गया था, एक खेप भर के रखा था वो। बिलई मन पीथे। बिलई मन, चिरई मन पी, बिलई मन में का पी? वो तो कहीं भी मिले। हम आज ही इतना वो। संगवारी हो, हमर स्टोर रूम में पूरा खेती किसानी सामान, एक्स्ट्रा फेस्ट्रा सामान सब नीचे पड़े, टिकान के आधा सामान मन तक। जात हूँ सामान खरीदे बर। और साथ में मोबाइल भी बनाऊँ। ले, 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 ले ना। मैं बोलूँ कहाँ देखना? मैं तो जाते से नहीं होते, जावत ले ना, ले, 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 का बोलते इसका? जय जोहार। हाँ, अपन कैसे हो सामान? अपन सही में नहीं जाओ। हाँ, तो ले बोला, का बोलते ते, बताते इसका, कहाँ जाते मैं ते? सामान खरीदे बर जात हूँ, मम्मी के मोबाइल बनाए बर जात हूँ, और मैं पानी पियत हूँ। हाँ, हाँ। लाइक करो, लाइक करो, फॉलो करो। हाँ, लाइक करो, फॉलो करो। नहीं, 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 सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करो। संगवारी हो, अभी जात हूँ मैं निकुम, मम्मी थोड़ा मोबाइल वो दिन देखे अब लेहे में का बोलथे, ब्लॉग में कि मोबाइल की डिस्प्ले बंद हो गई से, तो जात हूँ और थोड़ा सा कुछ सामान फिर एक बचे है, तो फिर आज जाहूँ निकुम, तो बने रहो ब्लॉग में और मजा, और रात में लाइव आएंगे आज। हाँ, चार्ज है। कते वाला? संगवारी गुपचुप खवई चला, एकदम मस्त हरा दिखा, हरा दिखाथे, पानी देखना, एकदम हरा दिखाथे। मोबाइल में ज्यादा हरा दिखाथे। हम इतना लाइन को, फिर लाइन गोल हो गए संगवारी। के बज गया? 7:30 हो गए, लाइन गोल हो गए फिर। दोबारा खाना, खा, सामने बना दो जब तक।